फिर धोखा भर मत होय भाई, है ना? राजू भाई, आप ला बिल्कुल धोखा नहीं दों। हाँ। शाम कन के व्यवस्था मोर रही, ठीक है? ओला मत धर के लाबे, वो एको रुपया नहीं देवय। वो झूठा आदमी राजू भाई, वो कभी आज तक ना मोर से पैसा मिलाए नहीं हुआ, और ना राजू भाई बिल्कुल आज नहीं लाऊं। तीन बेर में ही पिया डरे हो, फिर एक घाव अपना नहीं पिया। राजू भाई, वो जब भी आथे मोर कर ना, 10 रुपया मोर कर लेके जाथे हो कि 10 रुपया कम पड़त भाई डोमेन देख करके। हाँ, हाँ। मैं हमेशा ना राजू भाई 10 रुपया मिलाथों ओला। ऐसे? हाँ। चल, आज के काम तो हो गए, फिर शाम कन के तय करबे। हाँ ना रे भाई राजू भाई, मैं जुगाड़ कर दूँ, तो देख भाई, निश्चिंत रह। ले देख, चाउर ला बेच के ला हूँ पैसा ला। हाँ। है नहीं? हाँ। धोखा भर झन देबे। बिल्कुल राजू भाई, आप ला धोखा नहीं दों, बिल्कुल शाम कन के जुगाड़ मैं करूँ। ओला झन लाबे धर के, वो एको रुपया नहीं देवय। ठीक है ना रे भाई राजू, ओला ना बिल्कुल नहीं लाओं, वो झूठा आदमी। भाई दावत ऐसे लगथे। चल, चल। डोमेन भाई, राजू भाई, आवत हों, मोर लिए रखबे, आवत हों, आवत हों। जल्दी मार, जल्दी मार। No, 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 no. चुपचाप रहिबे, झन बताबे। नहीं बताओं राजू भाई, एकदम नहीं। हाँ, हाँ, हाँ। सबो ल पी डरे यार, एक कनिक रुके नहीं हो मोर बर। भाई मैं आए हों, महूँ थोड़ा सा मार। वैसन बात नहीं है भाई, वो रात कन के ना खटिया डहर आधा माड़े रहिसे, एला हमन दोनों भाई जमाए हन। ले ना, शाम कन के व्यवस्था करबो तब बुलाबो तोला, ठीक है? आबे भाई, पक्का धोखा मत निपोर।